सुना ना, कल माँ आवतारी तो सब कुछ ऐसे से तैयार लिह ताकि कुछ बोलस ना। कहेला आवतरी हुआ हमरा छाती पर मूंग डरेला आवेली त खरी चिक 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 करत रहेली। मना कदी बुढ़ियो के कि यहाँ ना आवेला। ठीक बा, जैसन तहार इच्छा। हेलो, हाँ बुढ़ियो, काले तू मत अइह। तू आके हमरा मेरे जोरे चिक चिक करेलू ओकरा छाती पर मूंग धरेलू। मत अइह अब से। आई हो दादा, कैसे बतिया तनी जी अपना माई से? हमार माई थोड़े रली ह, तहार माई रली ह। ऊ आवे वाला रली ह।